जिला कोरिया के ग्राम बड़े कलुआ म दहशत के माहौल हे। कोरबा क्षेत्र के जंगल के रास्ता ले एक हाथी गांव म पहुंच के मचाइस आतंक। देखो रिपोर्ट। बड़े कलवा गांव म हाथी के आतंक देखे बर मिलिस। रात म हाथी एक घर म हमला करके घर ल नुकसान पहुंचाइस। घर के सदस्य मन जागिन त देखिन हाथी पीछू के रस्ता ले घर म घुसर गए हे। हाथी ल देख के परिवार के लोगन मन हल्ला करिन, तब तक परिवार के सदस्य मन ल हाथी घायल कर दिहिस। हाथी ह थोड़कुन देर बाद दूसर घर म घुसर के पति पत्नी के ऊपर हमला कर दिस। महिला भाग नइ पाइस अउ हाथी के चपेट म आ गइस। देखते-देखते हाथी महिला के कई टुकड़ा कर दिस, जेकर ले महिला के तुरंत मौत हो गइस। सावित्री। कहाँ रहते हैं? बड़े कलवा। का हो गइस कल हाथी आए रहिस त? कल रात में हाथी आए रहिस त हम डर से घर खोलेन त हाथी ह दांत मार दिस मोर पेट का, ससुर का पेट में। फिर का होइस? फिर वो जिला अस्पताल में एडमिट करें। घर में कोई नुकसान करिस हे? हाँ, छानी ला तोड़ फोड़ करिस हे। घटना घटा है, सुबेरे हम लोग को पता चला कि बड़े केलुआ में एक हाथी आया और वो जो है घर में अटैक किया और महिला लोग भागे और उनको जो है पकड़ करके छत बिछत मार करके उसको टुकड़ा टुकड़ा में कर दिया है। और ये भी जानकारी पता चला कि इससे पहले, ये लगभग 2:30 बजे रात की लगभग का घटना है और लगभग 12 बजे जो है मुगू में किसी व्यक्ति को भी मारने का बात लोग बताए और हम लोग वहाँ पर गए तो पता चला कि मरणासन्न स्थिति में उसको जिला चिकित्सालय में भेजा जा चुका है। और वहाँ से पता चला कि बॉर्डर के गांव में जो है एक दम्हा मुड़ा गांव है, वहाँ पर हम लोग जो है मार्को साहब के साथ में गए, हमारे रेंजर साहब के साथ, तो वहाँ पे देखा एक डेड बॉडी जो है, वहाँ अधिकारी थे और गांव वाले थे, एक डेड बॉडी वहाँ था। विभाग के अधिकारी जानकारी मिलते ही दल बल के संग घटनास्थल म पहुंच के ग्रामवासी मन ला समझाइश देहिन। मृतिका के परिवार ला 4 लाख रुपया मुआवजा राशि देहे के बात कहे गइस अउ तत्काल 20,000 के राशि देहे गइस। ये घटना अचानक हुआ है। कोरबा बॉर्डर से एक हाथी आया और अचानक ये मुगुम होते हुए बड़े कलुआ आया और यहाँ एक महिला को जान से मार दिया गया। हम लोग को पता चला 3 बजे लगभग, तो हम लोग 4 बजे यहाँ मौके पर पहुँच गए। बहरहाल, वन विभाग हाथी ला काबू करे के तियारी करत हे, ताकि आए वाला समय म अउ कोनो प्रकार के अप्रिय घटना झन घटय। कोरिया ले डिजिटल रिपोर्टर संजय गुप्ता के रिपोर्ट।